जब लड़का और लड़की 16 और 18 के बीच में होखेला ना, तो उनके अंदर हार्मोनिकल चेंजेस होखेला और दोनों में एक दूसरा के प्रति अट्रैक्शन बढ़ जाला। फिर ओकरा बाद प्यार की शुरुआत होला। कुछ समझ में आयल हम का समझात बानी? जी भाभी। जी भाभी। आज के खातिर इतना ही काफी बा। कल सुबह में ह्यूमन बॉडी पार्ट्स के बारे में हम तोहके समझाई। ठीक बा भाभी। ठीक बा। इला भाभी, काल हम जरूर टाइम पे आ जाए। ओके। अच्छा भाभी जी, चलत आने।